छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप जम्मो झन के हमार मन के नया ब्लॉग वीडियो में। आशा है जम्मो झन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया संगवारी हो। हमन आज आए हेमंत भाई मन यहाँ बर्थडे में, ओकर यहाँ छोटे बहन सोनम के हरे बर्थडे। तो देखो संगवारी हो, सब दोस्त है, देवेंद्र है, राज, विजय, कहाँ गए रे? अबे ते कति चिपके है? अब आप मन बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, आप मन ला दिखाहूँ आगे के वीडियो केक कटिंग के। देखो सब मोबाइल में बिजी। ए रे संगवारी हो, जात हन केक काटे बर, ई मन ला देखो मोबाइल में मन ला। कहाँ शुभम, कहाँ च रे? ब्लॉग में दिखबे नहीं करत हस, फिर रोबे बाद में। ए दादा, ये देखो संगवारी हो मन ला, ये दे। आज भाई का बर्थडे है। नान नान ही हो, पूरा सब फ्री फायर में बिजी है। कुछ तो बोल भाई, पोज भर देता चाहे। हाँ, का बोलबे, बोल। ठीक ना? ये दोनों कोई मम्मी पापा हरे संगवारी हो। ये देखो, ये बहन के पूजा करत हे, ये बहन के हरे बर्थडे। और अगले साल मैं एकर बर्थडे में गे रहे हूँ, ऐसा रहते हूँ तो भी तो जाते हूँ, लेकिन अभी मैं गाँव आ गया हूँ, ओकर वजह से मैं नहीं गया संगवारी हो। मोर पति देव गे, देखो शुभम भाई, ये देख, एकर बर्थडे सेलिब्रेट करत हे। Happy birthday to you. Happy birthday to you. संगवारी हो, देखो, बर्थडे बनत हे हमर बहिनी के। संगवारी हो, हमर बहिनी के बर्थडे बनत हे। देखो। वाह। एदे देखो, एदे, एदे। पिताश्री टीका लगात हे। सब लोग सब्सक्राइब करना कविता व्लॉग्स को, प्रमोशन। ओला वो बड़ी मन निकाल रे, मसक डालू। हट पापा, एक का। ये देखो संगवारी हो, मोर पति देव मन पूरा ग्रुप में सब कोई एक साथ पूजा करत हे अपन बहन के। तो एमन बर्थडे मनाए बर गे संगवारी हो, मैं सच में मिस करत हूँ। मैं भी रहितेंव तब मैं भी पक्का जातेंव। अगले बार गे रहे हूँ, अच्छा लगे रहिसे। तो मैं वीडियो के माध्यम से बहन तोला तो जन्मदिन के बहुत बहुत बधाई देवत हूँ। और मोर माटा केक ला मोर बर भेजवा देबे, है ना। तो एक बार फिर से हैप्पी बर्थडे। और आप मन भी मोर बहन ला बर्थडे विश कर दो संगवारी हो, है ना। जो हेमंत भाई आथे ना मोर ब्लॉग में, देखे हो आप मन, कभी कभी आए होही, ओखर छोटे वाली बहन हरे ये बहन हा। और अगले साल मैं ब्लॉग चालू नहीं करे हूँ, तेकर वजह से एकर बर्थडे के वीडियो नहीं है मोर पास। और अगले साल भी मैं एकर बर्थडे में गे रहे हूँ, मजा आए रहिसे। ये बार भी ये दे मोर पति देव मन फुल एंजॉय करत हे। एमन सब कोई एक साथ सगलाही अउ पंजा नहीं लड़ाही, ऐसे हो नहीं सकत संगवारी हो। जिहाँ देख तिहाँ इकर मन के पंजा चलथे, अभी भी देखो इकर मन के पंजा ये चलत हे। ये देख पूरा इकर मन के मस्ती देखो ना, बदमाशी चलत सब कोई के। एक एक करके सब कोई लगथे पंजा ये लड़ावत हे। देखो मोटा भाई ला। वाह।